सरकारी नौकरी होना चाहिए। सब्सक्राइब करा हमर चैनल ला अउ लेवा मजा नवा नवा वीडियो के। का पढ़त हस भाई? बस अइसने देखत रहेंव। एमएससी तो कर डारे हस, तब का पढ़त देखत हस? पटवारी के निकले रहिस, लास्ट डेट रहिस हे, त ओला भर पारेन। समारू के बेटा तिहाना ग्राउंड में देखे रहिस हे। अउ लास्ट डेट रहिस ना, त पुलिसो के भर दे हन। पुलिसो के भर दे हन, त वो दौड़े के तैयारी करत रहेन, त दौड़त रहेन कदे। तेला देख के कहत रहिस होही तोला। त कतका फॉर्म ला भरबे? शिक्षा कर्मी के, पटवारी के, पुलिस के, अउ घलो परियोजना अधिकारी के तो घलो फॉर्म ला भरे। जेमा लग जाए भैया, सरकारी नौकरी होना चाहिए। ए लो बेटा, दूध पी लो। दे लो। ए ले, एकर बर एक गिलास, मोर बर आधा गिलास। अरे बेटा, वो पटवारी के एग्जाम देथे ना। जब नौकरी मिलेगी तो क्या होगा? तो क्या होगा? जब नौकरी मिलेगी तो क्या होगा? तो क्या होगा? व्हाट्सएप म फोटो तैं भेजे गोरी वो, हाँ, व्हाट्सएप म फोटो तैं भेजे गोरी वो, काने म बाली वाली, होंठे म पोते लाली वो, मोला बड़ा नीक लागे जी। अरे वाह, तोर तो मस्त एकदम ठाट वाट बढ़ गे हे। कहूँ नौकरी लग गे का तोर? पुलिस में भरे रहे, तेमा नौकरी लगिस का? नहीं लगे। कैसे नहीं लगे? ओतका कन तैं फॉर्म भरे हस, परियोजना अधिकारी के तो लगे होही तोर। बहुत में नहीं लगे। त पटवारी के भी डाले रहे तैं, ओमा लगिस होही। नहीं लगे यार। शिक्षा कर्मी में तो जरूर लगे होही तोर। नहीं लगे। तो नौकरी लगे हे, ना कहूँ में काम में जात हस तैं ह। तैं ह मोबाइल वोबाइल कहीं चलात हस? ये संचार क्रांति के फोकटहा मोबाइल हे, तेला चलात हूँ। हैं? लाइक कीजिए और उसको ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए। और आपके कुछ सुझाव हो तो उसको कमेंट में। सब्सक्राइब करना बहुत ही जरूरी है दोस्तों, ताकि आपको आने वाली हर वीडियो का सबसे पहले ही आपको नोटिफिकेशन मिल जाए। तो thank you दोस्तों, हमारा वीडियो यहीं समाप्त हुआ। जय हिंद, जय भारत। बड़ा अच्छा मोबाइल है, बोल रहे। जब नौकरी एमएससी तो कर डारे हस, तब का पढ़त हस? काला देखा ना, एमएससी तो कर डारे। हाँ, कर डारे तो पढ़े नहीं आएगा।